गलती गलती है, सही सही है। ए भैया नीमन कबो नीमन है, आ बाउर कबो बाउर है। यह लोगवा के दिमाग में नहीं खे रह कि हम का करतनी एकर फल लागे में का मिली। आई बुझल जाए कि पांडव लोग के जब वैभव इंद्रप्रस्थ के दुर्योधन देखलस देखला चैन ना बेचैन केहूंगा हस्तिनापुर में लौट के आइल गई सकरी मामा के लगे कहलस कि मामा श्री पांडव लोग हस्तिनापुर से इंद्रप्रस्थ में बुला के बड़ा हमरा के बेइज्जत कर दिहल। कहले सकरी मामा की चाहत का बड़ा कहलस कि यह चाहत नहीं जेंगन होखे ओंगन पांडव से अपनी बातला ले ली। कहले सकरी मामा की उपाय एके गो बा, अगर केहू के विनाश करे के होके तो ओकरा के दूगो काम सिखा दी, जुआ या शराब। ए भैया जेंगन होखे ओंगन पांडव लोग के इंद्रप्रस्थ हस्तिनापुर में बुलावा, जुआ खातिर ललकारा, देवी के हमरा वरदान बा, हम जुआ में हरा दे, राजपाट तारा मिल जाई, बदला भी चुक जाई। बाती जब जचल दुर्योधन एगो पाती लिखलस, आ पाती लिख के थावन से भेजलस इंद्रप्रस्थ में, ओई पर साइन करौलस अपना अनहर बाप धृतराष्ट्र। जब साइन कर धले तो पाती भेजलस धर्मराज युधिष्ठिर के लगे। जब युधिष्ठिर पाती के पढ़ले मन में विचार कैले कि भाई चाचा जी हमरा के बोलौले बानी। ए भैया पांचों भाई पांडव साथ में द्रौपदी चल दिहल इंद्रप्रस्थ हस्तिनापुर में। लेकिन कौन ऐसा घटना जब घटे के होला भैया 24 घंटा पहले ओकर आगमन सूचना रुआ मिले लगेला, लेकिन यह रुआ हमरा पता ना रहेला आगे का होखे लबा। आते हुए धर्मराज को अनेकों अपशकुन होते थे, कहीं कहीं सियार भी बोलते, कुत्ता तक भी रोते थे। हरा कर धर्मराज के बायां आंख फड़कता था, और हरा कर आंख से आंसू भी छलकता था। पांचों भाई पांडव एक तनिको विचार नहीं कर करा। धर्मराज सोचता कि चाचा जी बोलो बानी। पांचों भाई पांडव साथ में द्रौपदी आके हस्तिनापुर में पहुंचले। द्रौपदी चल गई महल में, पांचों भाई पांडव राज दरबार में। दुर्योधन जब देखलस कहलस कि आवा आवा धर्मराज, जिसके लिए था इंतजार, जिसके लिए दिल था बेकरार, ओ समय आ गया जुआ में तुझको हराना पड़ेगा, जुआ तुझको खिलाना पड़ेगा। देखिए सब लोग दिखला आ जानतो बा, अधिकतर मीठा फल पर लोग ढेपा मारेला। जौन खट होला ना ओई पर ढेपा केहू ना चलावेला भैया। ढेपो जियान होया मो आई तो जियाने हो। यही से कहले धर्मराज की दुर्योधन चाचा जी कहाँ बनी। काला दुर्योधन की चाचा जी तार मंदिर में पूजा करतनी आवे का हमनी के तलत मन मन साइन कही जाए, आ तले पूजा करके तार चाचा जी चली आए। काला धर्मराज की कौन मन मनोरंजन कही जाए, आता यह जुआ खेला जाए। धर्मराज कहले कि ना ना, जुआ से इंसान के पतन होला, इंसान के जुआ ना खेले के चाहिए।
लेकिन मामा शकुनी वही जा बैठल कहले बबुआ धर्मराज अरे अब तू राजा हो गई आ राजा के कुछ काम हो मन मनसायन करे कुछ धूम्रपान भी करे चले जुआ खेलो तले तार चाचा जी चली आए ए भैया मामा के कहला में धर्मराज युधिष्ठिर जुआ पर बैठ गई आ ओने से देखी शकुनी मामा खिलावे लगले अरे खिलावे लगले हो राम खिलावे लगले अरे खिलावे लगले हो राम खिलावे लगले आ मामा धोखावा के जुआवा खिलावे लगले आ खिलावे लगले हो राम खिलावे लगले मामा धोखावा के जुआवा खिलावे लगले अरे पहला ही दाव पर राजपाट जीतले अरे पहला ही दाव पर राजपाट जीतले अरे धर्मराज के हरावे लगले धर्मराज के हरावे लगले मामा धोखावा के जुआवा खेला मामा धोखावा के जुआवा खेलावे लगले मामा धोखावा के ए भैया धर्मराज युधिष्ठिर पहले के दाव पर अपन इंद्रप्रस्थ के राज रखले हार गईले हाथी सार घोड़ा घोड़सार सब कुछ हारत चल गईले काला दुर्योधन की धर्मराज 5 भाई बाड़ा एक भाई के जुआ में रखा अगर तहर पासा पलट जाई तो राजपाट जौन हमने जीतले बानी तो हमने लौटा दे ए भैया राज के लालच में पड़ के धर्मराज युधिष्ठिर सबसे छोट रहले सहदेव सहदेव के रखले हार गईले नकुल के रखले हार गईले अर्जुन के रखले हार गईले भीम के रखले हार गईले आ जब चारों भाई के हार गईले बस अपनों के जुआ में रख डाले अपनों के हार गईले कहले दुर्योधन की धर्मराज एक संपत्ति और तार लगे बा अगर वो संपत्ति के दाव पर लगईबा पासा पलट जाई 5 भाई सहित नहार हम राजपाट लौटा दे कहले धर्मराज की अब हम लगे बाकी एक काम काला दुर्योधन की द्रौपदी अगर द्रौपदी के जुआ पर रखता रहो आ पासा तो हर पलट जाई तो राजपाट सहित हमनी तारा 5 भाई के लौटा दे ए भैया राज के लालच में पड़ के धर्मराज युधिष्ठिर द्रौपदी के रखले दाव पर द्रौपदियों के हार गईले जब द्रौपदी के हरले माथ नीचे हो गई हो आरे जुआ के नहाला जानी मामा जी के बतिया हो मानी आहे विधना राजपाट सगरिया रागनिए विधना राजपाट सगरिया रागनिए भैया के नारी द्रौपदी जी सुख हमारी 5 भैया के नारी
सिंहासन लेकिन उहे जुआ जे जीतेला ओकरा कितना खुशी होला और उहे जुआ जे हार जाला ओकरा कितना दुख होला। अरे दुर्योधन जीतल बा तुरंते कर्ण के लइका विकर्ण के बुलौलस कहलस कि विकर्ण चलियो महल में राय से द्रौपदी अगर आवस राय से बुला ली आ ना राय से आवस बरियारी पकड़ के लिए कामबा भैया चल रहा विकर्ण जाके कलश की द्रौपदी कहाँ बारू जल्दी आवा तहरा राज दरबार में छलक बा। द्रौपदी जब विकर्ण के बोली सुनली कोठा पर रहली उतर कैली कहली कि विकर्ण जाओ ना राज दरबार में हमारे 5 गो पति मौजूद बड़े ओइजा हमार बोला हट अरे झटपट भागू ना तो पहले सुनाई के झटपट भागू ना तो पहले सुनाई के कहते हूँ बोला तारे बात ऐसा नहीं के कहते हूँ बोला तारे बात ऐसा नहीं के कहू खला बोल 5 भाई के बोलाई के कहू खला बोला 5 भाई के बोलाई के सब हरावादी हम खाल खिंचवाई के बाबा सब हरावादी हम खाल खिंचवाई के कोहले हाकिम जादव सभा में गाई के कोहले हाकिम जादव सभा में गाई के कहते हूँ बोला तारे बात ऐसा नहीं के बाबा कहते हूँ बोला तारे बात ऐसा नहीं के जाओ ना राज दरबार में हमारे 5 गो पति मौजूद बने आ वो दरबार में हमारे बोला हट अब एक खबर देखे 5 पति के बुला के तो जिंदा हम खाल चमड़ा जोड़ा उतरवा दे। हसल विकर्ण कलश किए द्रौपदी 5 पति की मेरा का दुर्दशा हो रहल बा ई तहरा का मालूम बा कहली कि हमरा पति लोग के का हो रहल बा त कलश की सकल संपत्ति के सहिता जीते तुम्हें नरेश बोला रहे दरबार में त मोर दोष के आलेश सकल संपत्ति के हार के धर्मराज युधिष्ठिर 5 भाई अपनों के हार के जुआ में तोहरों के हार चुकल बने। कहली कि विकर्ण एक बात बताओ धर्मराज युधिष्ठिर पहले अपना के हार के तब हमरा के हार बढ़े कि हमरा के हार के तब अपना के हार बढ़े। कलश विकर्ण की द्रौपदी धर्मराज पहले अपना के हारिए के तब तरह के हार बढ़े। कहली द्रौपदी की रे नीच जे खुद अपना के हार गई दूसरा के दास हो गई तेगो दास के कहाँ हैसियत रह गई कि एगो रानी के हार जा। पहले धर्मराज हमरा के हार के अपना के हार रहते तो हम मान लेती कि हार गई बड़े हमरा के। कलश की एक जवाब हमरा लगे नहीं थे। कहली द्रौपदी कि चलियो दरबार में जाऊना दरबार में 450 वर्ष का पुरनिया विषम पितामह जेकर इच्छा मिटऊ जाऊना सभा में गुरु द्रोणाचार्य जेकर 400 वर्ष कर दो आई जाऊना सभा में विदुर चाचा जाऊना सभा में गुरु कृपाचार्य। इस सवाल के इतने जवाब मांग के लिया दे कि धर्मराज जब युधिष्ठिर अपना के हार गईले तो हमारा के हारे के अधिकारी कहाँ रह गईले। ए भैया चल दहलस विकर्ण गई दुर्योधन के लगे पूछा जे का भइला। कलश विकर्ण की द्रौपदी सवाल के जवाब मांगी है आखिर जब धर्मराज अपना के हार गई रे तो द्रौपदी के हारे का अधिकारी कहाँ रह गई। सुनते बतिया विकर्ण के यहाँ कैलस दुलाल आ तुरंत बोलस दुशासन के
हुकुम सुनौलस देखी तत्काल तुरंते अपने भाई दुशासन के बुलौलस आकलस कि भाई चल जा महल में। अरे हमार भैया अमान हमरो कहनवा, हमार भैया मन हमरो कहनवा। साचे साचे कहतानी मन मोर बचनवा, साचे साचे कहतानी मन मोर बचनवा। अरे गणपति के ले आव सभादन में अनवा, हमार भैया मान हमरो बचनवा। हमार भैया मान हमरो बचनवा। चले दुशासन आयो सुमानी, आयो द्रुपद सुता जहरानी। चल रहा दुशासन गई, जाके चिल्लाई द्रौपदी कहाँ बारू, जल्दी आवो राज दरबार में चले गवा। द्रौपदी कोठा पर रहली, विकर्ण के जब बोली सुनली उतर के अली, कहली कि देवर जी अरे हमरा सहदेवी सरुआ बानी, नाता में हमारे हुआ देवर लगे। एगो हमरा सवाल के जवाब पहले बता दी कि धर्मराज पहले अपना के हार गईले, रउआ लोग के दास हो गईले, तो हमरा के हारे के अधिकारी कहाँ रह गईले। कालस दुशासन की द्रौपदी हम तार कुछ सुने के नहीं चाहत हो बे, संग ही दरबार में चले के बाद ना चलबू धरब झूठा। द्रौपदी बुझ गई कि नीच पापी, कहली कि यह मेरा औरत के जो धर्म होला वो धर्म में हम व्याकुल बानी, ये मेरा दरबार में जाए ला नहीं की। पापी दुष्का बुझता कि धर्म का हो कर्म का हो। ए भैया धरेला अरे झपटी के रे पपिया, अरे सड़िया के को सड़िया के को धरेला झपटी के रे पपिया। झर झर बहतावे लोर, झर झर बहतावे लोर, धरेला झपटी के रे पपिया। सुनावेली सुने नहीं बात के, बोलला पर दुष्ट उठावे लात। थर थर कांपत बाट द्रौपदी के गोड़, थर थर कांपत बाट द्रौपदी के गोड़। धरेला झपटी के रे पपिया, सड़िया के को। ए भैया कितनो सुनावे नहीं सुने नहीं बात के, दुष्ट आदमी के लगे रुआ अपन विनती करब नु तो और विनती ना सुनी, काहे के ओकर दुष्ट स्वभाव बा। भैया समुंदर में इतना पानी बाकी चाही तो पूरा संसार के डुबा दी, लेकिन ओकर पानी केहू ना पिएला, काहे खारा होला।
आईनार हेते चुकी होला लेकिन संसार ओकर पानी पी के जिएला काहे ओकर पानी मीठ होला इहे दुष्ट में असजन में अंतर बा दुष्ट आदमी कब बोली तो दुष्टैया बोली इरुआ जानी काहे कि कविता याद पड़ल गंगा में कूद के साबुन से धोई कहियो सियार पवित्र न होई केतनो खिया के मोटवा देबा गाटा केतनो खिया के मोटवा देबा गाटा आज उठवे निहारी पियोर पतल चाटा काहे को ओकरा पतल चाटे के आदत बा कब हुकर शिकायत कब हुकर है केतनो खिया के मोटवा देबा गाटा जुठवे निहारी पियोर पतल चाटा मुंह ऊपर क के अधीरतिया के रोई मुंह ऊपर क के अधीरतिया के रोई आ कहियो सियार पवित्र न होई सुअर के दूध देबो घोइला के घोइला सुअर के दूध देबो घोइला के घोइला आ तब उ मोरी में के खोजत फिरी महिला काहे कि ओकर उहे कल्चर बा उहे ओकर स्वभाव बा सुअर के दूध देबो घोइला के घोइला तब मोरी में के खोजत फिरी महिला मोरी में ढुक के खोराक अपन टोई काहे कि वो ओकर खोजो बा मोरी में ढुक के खोराक अपन टोई या कहियो सियार पवित्र न होई भैया जौना के जो स्वभाव बा काहे कि हर जाति में पावल जाला ऊंच कोट के नीच हर जाति में पावल जाला ऊंच कोट के नीच का कहले बनी ई खानदानी कुली एक गो लोग होला अब देखी का होता भैया कितनो सुनावे नहीं सुनना ही बात के बोलना पर दुष्ट उठावेला लात के पागल बना के वैसे सभा में लियावेला पांडव लोग के सिर के सभा में झुकावेला केहू कितनो मोने करे तनी सुनना पावेला हाकिम जादव सभा में गाना में सुनावेला बीच सभा में लिया के द्रौपदी के खाल का धलास सबे देखे लगले धर्मराज के नारी के अखिया पसारी के केहू आंसू नैन गिरावे केहू सिर नीचा हुरावे केहू बैठल बाटे आठू अगवा मारी के धर्मराज के नारी के द्रौपदी चारों ओर नजर दौड़ौली देखली कि हमरा से श्रेष्ठ ये सभा में सब लोग बैठल बा भीष्म पितामह दादाजी जेकरा राजा संतनु के वरदान इच्छा मृत्यु जब तक चहले तब तक के धरातल पर जियले भैया बार सैया पर जब गिरले सूरज भगवान दक्षिणाए रहे तब प्राण त्यागले मन में प्रतिज्ञा कैले रहे कि जले हस्तिनापुर के गद्दी पर कहू बैठी ना तले हम अपन प्राण ना त्यागे 58 दिन ने बार सैया पर सुतले रह गईले से सभा में बैठल बा विदुर चाचा संतों के सभा में कुल गुरु कृपाचार्य सभा में गुरु गुरुआचार्य इस सभा में चारों नजर दौड़ौली कली की एगो हमरा सवाल के जवाब इस सभा से मिल जाओ कि जब धर्मराज अपना के हार गईले कौरव लोग के दास हो गईले तो हमरा के हारे के अधिकारी कहाँ रह गईले सभा में गुम सुम हो गई केहू केहू से नहीं खेल 1 घंटा के बाद भीष्म पितामह कहले कि द्रौपदी जौन इस सभा में तू सवाल कइले बारू ये सवाल के जवाब ये सभा से तहिया तारा कहियो न मिली ई बात जब भीष्म पितामह कहले द्रौपदी चारों ओर नजर दौड़ौली दादाजी की ओर तकली गुरु द्रोणाचार्य की ओर तकली ए भैया पांचों भाई अपना पांडव लोग की ओर तकली जब केहू कुछ ना बोलल तब द्रौपदी के मन उदास हो गई रोवे लगली का कहली हो आरे पहिला भरोसा 5 भैया के से
पछू उठलेरा आरे जर गईल कर्म हमारा जर गईल कर्म हमारा भाग हमर फूटले चलेरा जर गईल करम हमारा जर गईल करम हमारा भाग हमर फूटले नीचे जू कलेरा गुरु जी के ज्ञान माथा नीचे जू कलेरा सभवा में ये ब्रिजनाथ सभवा में ये ब्रिजनाथ इज्जत हमर बासीनुएरा सभवा में यही है ब्रिजनाथ इज्जत हमर बा